जवानों, ये बात राजा हरिश्चंद्र के किस्से से, बात उस मौके से कि जब वरना नदी पे से घड़ा ठा करके राजा हरिश्चंद्र चलते हैं और चलते चलते घड़ा फूट जाता है। और मेहरबानों, कालिया भंगी को पता चलता है तो राजा हरिश्चंद्र के लात मार देता है। तो उस हरिया को पिछला वक्त याद आ गया। मेहरबानों, किस तरह से एक बात के द्वारा राजा हरिश्चंद्र उस कालिया भंगी को समझाते हुए क्या कहते हैं भला, आइए इस तरह से। ओ तन्नै हे जाण बूझ के रे कार करी बेढंगी, बता क्यों मारी मेरे लात कालिया भंगी, हो बता क्यों मारी मेरे लात कालिया भंगी। हो। जाण बूझ के कार करी रे बेढंगी, बता क्यों मारी मेरे लात कालिया भंगी, हो बता क्यों मारी मेरे लात कालिया भंगी। हो तन्नै कुछ कैसे, कुछ कैसे मेरे नौकर रहा रे करे थे, हम राजपाट के आनंद लिया रे करे थे, हो हम राजपाट के आनंद लिया रे करे थे। हो म्हारे दूध दही के नाले बहा रे करे थे, हम चाकर वारती राजा कहा रे करे थे। हो हमें चाकर वारती राजा कहा रे करे थे। हो तन्नै दिया रे करज, दिया रे करज में बेचना रे अरे डंगी, बता क्यों मारी मेरे लात कालिया भंगी, हो बता क्यों मारी मेरे लात कालिया भंगी। हारमोनियम मास्टर, मास्टर खेमचंद्र फोगाट, गांव घेंगोला से 2100 रुपए हमारी पार्टी को आशीर्वाद के रूप में देते हैं। भाई के लिए बार बार धन्यवाद। मैंने आज तक तेरे घर की फुलकिया तक भी नहीं चाखी है, और आज मेरे कसूती हिरदे में लात मेरे शरीर में बाकी नहीं रही। किस तरह से दूसरी बात के अंदर राजा हरिश्चंद्र क्या कहते हैं, बोला, रामगढ़ से 5100 रुपए हमारी पार्टी को आशीर्वाद के रूप में देते हैं भाई युवा।